बिहार में काबा। बिहार में काबा। काबा भाई लोग बता दलो तनी इनका के कि बिहार में काबा। बड़ा चिल्लात रहल लोग कि बिहार में काबा काबा काबा। अब तो मालूम चल गई होइनु कि बिहार में काबा। अगर नइखे मालूम तो हम बताओ तनी बिहार में काबा। तो वीडियो अच्छा लगे भाई लोग तो वीडियो के लाइक जरूर करम लो, और चैनल पे नया बानी तो चैनलों के सब्सक्राइब जरूर करम लो हमारे वीडियो सबसे पहले देखे खातिर। तो ये जौन टाइटल बा बिहार में काबा बहुत ही जबरदस्त वायरल भई रहल, और हर विरोधी के जुबान पे इहे रहल कि बिहार में काबा। तो एकरे जवाब देवे जा रहल बानी आप सबके बीच। अच्छा लगे तो भाई के प्यार दुलार आशीर्वाद जरूर देमलो। 5 साल के खेती कोइले काटे के बारी बा, खूब चिल्लात रहले लेखा जोखा जारी बा। 5 साल के खेती कोइले काटे के बारी बा, खूब चिल्लात रहले लेखा जोखा जारी बा। जनता के प्यार मिलल बा रे भौजी, देख फेर एनडीए सरकार बनल बा रे भौजी, देख फेर एनडीए सरकार बनल बा रे भौजी, देख फेर एनडीए सरकार बनल बा। झंडा गइल फहरी बहरी देख ले आके, विरोधी सब उदास बारे उहो देख जाके। झंडा गइल फहरी बहरी देख ले आके, विरोधी सब उदास बारे उहो देख जाके। खूब खुश रहले काबा काबा कहले, खूब खुश रहले काबा काबा कहले। कमल आसमान खिलल बा रे भौजी, देख फेर एनडीए सरकार बनल बा रे भौजी, देख फेर एनडीए सरकार बनल बा रे भौजी, देख फेर एनडीए सरकार बनल बा। मालूम चल गइल नु काबा बिहार में। नमस्कार।